नमस्कार प्रणाम। हम लोक गायक सजीव सिंह आप सबके बीच में उपस्थित बनी अपना नया यूट्यूब चैनल भोजपुरिया जोन पर। और उनके बीच में एगो गीत लेके आयल बानी हम, जौन कि कोरोना वायरस के ऊपर गीत बा हमार। अगर हमार गीत अच्छा लगी तो आप सब हमारा चैनल के सब्सक्राइब करें, साथ में शेयर करें और अपन प्यार आशीर्वाद हमारा पर बनैले रखें। देखी कैसे कुछ लोग एक दूसरा के दुश्मन बनल बा, एक दूसरा के पास में नहीं किया जाते, एक दूसरा से हटल रहता। वही पर आधारित हमारी गीत बा। आप सबके अच्छा लगी तो ये गीत के पूरा अंत तक जरूर सुनब लोगन और अपन प्यार दुलार देव लोगन। ऐसन बेमारी बाटे आइल हो, ऐसन बेमारी बाटे आइल हो, आदमी से आदमी बा डेराइल हो। ऐसन बेमारी बाटे आइल हो, आदमी से आदमी बा डेराइल हो। ऐसन रोग आइल बाटे मजबूरी, आदमी से आदमी बनावतावे दूरी। ऐसन रोग आइल बाटे मजबूरी, आदमी से आदमी बनावतावे दूरी। लोगवा के मोती बाहेराइल हो, लोगवा के मोती बाहेराइल हो, आदमी से आदमी बा डेराइल हो। लोगवा के मोती बाहेराइल हो, आदमी से आदमी बा डेराइल हो। बंद भइल रेल, बंद भइल कारखाना, दुखिया गरीबवन के मिली कैसे खाना। बंद भइल रेल, बंद भइल कारखाना, दुखिया गरीबवन के मिली कैसे खाना। मनवा संजीव के अगुताइल हो, मनवा संदीप के अगुताइल हो, लोगवा में पाप भरी जाई हो। मनवा संदीप के अगुताइल हो, ऐसन बेमारी बाटे आइल हो, आदमी से आदमी बा डेराइल हो। सबसे आग्रह रही, निवेदन रही कि अगर ये गीत हमार आप सबके अच्छा लागत होखे तो एकरा के हमारा चैनल के सब्सक्राइब करब लोगिन। आप सब अपन प्यार दुलार हमेशा अपना ऊपर बनैले रखब लोगिन। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय भारत।